राम राम भाई सारा ने, मेरे एक और नए व्लॉग में थारो स्वागत है। और आशा है कि आप सारा ठीक होगा। मैं भी ठीक हूँ, ठीक ही हूँ दो दिन तक तो आज। और भाई बालक गया स्कूल में और दूध काढ़ ल्याई और ईब काढूँ हूँ झाड़ू। ये देख भाई, इल्ला कमरा में ते तो काढ़ ल्याई, तिन्या में ते, रसोई और मंदिर आले में और उस साइड आले में, बालकां आले में ते काढ़ ल्याई हूँ। और लाग रही हूँ धीरे धीरे, मतलब खड़ी खड़ी करूँ हूँ भाई, आराम आराम ते ही काढ़नो पड़े है। वैसे तो जमा न्यू झुक झुक के इन्ने बिन्ने बिल्कुल साफ सफाई तो कोन करे जा, बस सीधी खड़ी खड़ी मार के ल्याऊँ हूँ आगे आगे। तो भाई, और आज ना व्रत करियो भाई, आज बिस्पतवार है, मैं बिस्पतवार करया करूँ तो वो व्रत भी कोन करियो कि भाई दोनों टाइम गोली दवाई लेनी पड़े हैं, तो वह फिर बिना खाए नुकसान करें। तो भाई झाड़ू काढ़ के फिर देखांगा के काम करूँगी। तो भाई देखो, मैंने झाड़ू लगा दी है सारे, और दादी आ गई है घास लेके, तो ई बना के दूंगी दादी ने चा, और आमी भी पीवांगा। अभी दूसरी चा आमी, दादी ना आवे इतने बनाऊँ ही कोनी फिर मैं, क्यों सारा पीवे तो जिदे सेती बना लिया, फिर नहीं, फिर दादी की थोड़ी देर में दादी की फिर बनावा, फिर सारा पीवा, तो चा फिर ठीक कोनी इतनी, तो सेती बना लिया। हाँ, जिद भी दादी आवे जिदे बनावा। हाँ, अगर कोई आ जा वा अलग बात है कि अलग बनानी पड़ जा, लेकिन मारे घर का की दादी आ जा जिदे बनावा हाँ दूसरी चा। तो ईब मैं बनाऊंगी चा। इधर दियो है टोपियो। चा पीनी हमें तीन है हाँ भाई घर में, पापा, दादी और मैं। मम्मी आ रही हो जिद मम्मी, ना बालक पीवे, ना बालकां का पापा पीवे, और ना भी वे चाचो आ रहा हो तो वे चाचो रे पीवे। तो चा तो हमी दो तीन जना ही पीवा हाँ घर में। तो भाई चा पानी पी लियो है, और ये देखो कपड़ा की मशीन लगा दी है, और ईब तार के लाई हूँ यो घड़ो। कल आपने दिखायो थो कि घड़ो फोड़ दियो बालकां वो, तो यो दूसरो घड़ो लाई हूँ ऊपर ते, ऊपर ते राख्यो थो यो, तो इसने ही बाड़े टूटी तले दाऊं तरिया धोऊंगी। और वो घड़ो तो भाई बहुत ठंडो पानी रहा करतो उसमें, तो वो जो वो कोन बोल्या करें कि भी बिल्कुल पतली पापड़ी को घड़ो थो, मतलब बिल्कुल पतली परत थी, टपक्या भी बहुत करतो भाई। नीचे में मिट्टी की परात थी पहली की मारे, वा धर राखी थी, उसमें पानी पड़ी जांदो, किमी सूख जांदो, किमी उसमें ते कटोरियां ते काढ़ दिया करता। और यो तो टपका कोनी घड़ो, इसमें पानी भी इतनो ठंडो कोनी रवे। तो भाई, इब इतनी वा बात भी कोनी, ज़्यादा गर्मी भी ज़्यादा ठंडा की जरूरत है। अगर जरूरत पड़ी तो और ले ल्यांगा। इब तो एक बार तो घाल दिया है पानी, तो इब धो के और फिर भरूंगी। तो भाई देखो, ए घड़ा ने धो दियो है और आड़े स्टैंड पर धर दियो है और इब एन भरूंगी। तो यो एक टोपियो तो मैंने भर लियो है आरओ को, और यो एक टोपियो उसमें लगा दूंगी और फिर यो ये फिर तो भर लूंगी। तो यो एक घाल दिया है इसमें। तो भाई दूसरो टोपियो लगा दिया है, इतना भर जागो। तो भाई तीन टोपिया भर भर के घाल दिया और यो चौथो टोपियो भर गयो, लेकिन भाई पानी खत्म हो गयो है आरओ में। तो यो और घाल के और फिर देखा भाई घड़ो कितनो खाली रह जागो। तो यो कर दियो है घालने शुरू। ये देखो भाई, भर गयो, बस थोड़ो सो रहे है। वो घड़ो तो इसते बड्डो भी बहुत था भाई, वो तो भरया कोन करदो, दो आरओ का ये पूरा पूरा रित जाया करदा, तो भी कोनी भरया करदो। तो भाई इब लगा दिया है इसके ऊपर ढक्कन प्लेट। और यो देखो धर दियो है भाई, देखा ना ठंडो रहेगो तो भाई घड़ो नयो लेनो पड़ेगो, और काम चाल गयो तो चला ही जावांगा। तो भाई ये देखो, मैंने रोटी भी बना दी है और शेल्फ वगैरह भी साफ कर दियो है। और इब आऊँगी मैं नहा के और फिर भाई रोटी पानी खावांगा और अन्न भी घालांगा। इब खाई कोनी है कणी, इब बनाई है बस। टाइम हो गया है भाई, 11 बज गया है पूरा। तो इब खांगा सारा। तो मैं आऊँ हूँ इब नहा के। तो भाई मैं नहा के आ गई हूँ और दादी खाण लाग रही है रोटी, ये देखो। और भाई इब मैं खाऊंगी रोटी। तो भाई रोटी पाणी खा ली, इतणे में कपड़ा धुप गया था, तो कपड़ा निचोड़ के और मैं चल गई थी भाई कपड़ा सुखाण। दो बाल्टियां में हो गया था भाई, सुखा राख्या वैसे मशीन में, न्यू तो वजन उठाणो कोनी। और फिर भाई कपड़ा सुखा के आई ऊपर भाई, जो दो चार कपड़ा जो गिल्ला रह गया था, वह मैं बरंडे में गेर आई थी। बरंडे में एक तणी बांध राखी है भाई, आला सीला गेरना पड़ जाए, एकाधा या बारिश आ जाए तो। तो वह उतार के और ले आई थी ये, और कपड़ा सुखा आई थी। सही दोपहर हो रही थी भाई। तो भाई बाळक आ गया है और टाइम हो गयो है 3:15 और चाय पी ली है। और ये देखो भाई काजू खा लो, काजू वाला बिस्कुट खाण लाग रही हूँ मैं तो। और ये देखो अन्न लगाया ही खुआ प्या के काम, और फिर भाई कोई और काम करांगा। इब तो 3:15 होया ही, 1 घंटा और आराम करांगा भाई। फिर भाई इसके पापा ले आए थे आम, तो बाळकां नै आगी थी शर्म। न्यू बोल्या, भाई आज तो आम ल्या राखे हैं घरां। मैं बताई कोनी थी कि भाई काम कर ली, पहले बिस्किट वगैरह खा लिया था आंदी तो। तो ये बोल्या, भाई हमनै आम काट दे। तो भाई मैं काटण लागी थी आम और ये फोन में लाग रहा था और बाळक देखे हैं टीवी। ये भाई टीवी काम करके ये देखण लाग गया था टीवी, और यो देखा है भाई नाटक तारक मेहता का उल्टा चश्मा। ये पहली तो कोन देख्या करदो, यो दिल्ली गए उड़ै इसकी मौसी आळा बाळक देखे हैं, उननै देख के अन पड़ गई आदत, तो यो भी देखण लाग गयो, उड़ै तै आए पाछै जिद कोई देखे है। तो मैं भाई आम काट काट के धर दिया था, सारां नै पाती करके दे द्यांगा भाई, बड्डा बड्डा आम था तीन। और फिर ये कपड़ा हो रहा था भाई 2-3 दिन का, उतार उतार के गेरी गई, सामट्या कोनी, दर्द ज़्यादा थो जिद। तो फिर मैं ये कपड़ा समेटण लागी थी। ये सारा सल्टा भाई, सारी खाट भरी पड़ी थी आ पूरी। बाळक तौलिया तालिया भी ड्रेस बदल के भी न्यू फेंक दे हैं भाई। तो मैं उनकी ड्रेस अलग करी और तौलिया वगैरह हटाया और फिर ये सारा कपड़ा की करी तह। और भाई बाहर छानी छुनी को काम तो इब हुआ कोनी, वहाँ भाई दोपहर है, तो ये समेट्या मैंने। फिर आ गई थी भाई मैं छानी काटण। और आज पापा नै और इसके सौरव के पापा नै भाई थोड़ा टाइम कोनी, थोड़ा बिजी सा था, तो छानी मैं सोची मैं ही काट ल्यूँ, आज मेरे थोड़ो आराम भी है थोड़ो। तो फिर छानी काटी मैं आराम आराम तै भाई करके, धीरे धीरे लेके, और छानी काट दी थी, नहीं तो बाद में लाइट चल जा, फिर 6:30 बजे तक वेट करनो पड़े। तो छानी काट दी थी मैं फिर। छोटी होंगी कि ना, कुछ करती है सारी। भाई, मैंने छानी काट ली है, ये देखो दिखाऊं, थोड़ी सी यारी, थोड़े से टब लगा दियो थो और किमें आड़े है। और इब चला ली है मैं चाकी, इतनो पीसनो रह रह्यो है भाई, यो पीस के और फिर जे लाइट रही तो वा दाल दळाऊंगा। जिस दिन वह कै दिन पहली चना और मूंग सुखाया था, उसे दिन रात में गिर गई थी और उस दिन की आज थोड़ी सी ठीक हुई हूँ। तो ये तो मैं यो आटो और उननै भाई सारियां नै नीर दिए देखो, और उननै काल को घास गेर्यो बिना काटे। दादी बोली, भाई आज छानी ना काटिए, काल को घास हो रह्यो है, तो ये सवेरे ताई छानी हो जाएगी खराब, ये खा कोन गी, तो काल आलो घास गेर देनी हुई। आज आलो काट्यो है यो, तो वो घास खा लेंगी, उसके बाद उननै और गेरांगा, भूख रहेगी तो उनकी। तो भाई फिर आड़े मैं ये चना संवार संवार के गेरया और यो थोड़ा सा आटो पीस्यो और थोड़ो सो यो दलियो दल लियो भाई। और किमें ये चना संवारन लागी थी भाई दाल पीसण खातर, दाल दलन खातर। तो ये संवार संवार के सेती सेती गेरूँ थी हम बुरला, और ये भाई बहुत ज़्यादा है तो फटकना भी पड़े हैं। तो ये थोड़ा दलिए को गालो बंद करके ये हम गेर दिया था चना में। थोड़ी सी दाल दल लिया एक बार भाई, थोड़ी बहुत। और यो आधो जो पीसणो बच रह्यो थो उसमें तो थोड़ो चून पीस्यो और किमें यो दलियो दल लियो भाई तांसले में, एन छान छून के आड़े ही कर ल्यांगा तैयार। और फिर मैंने यो छाज लगा दियो थो भाई दाल खातर, और चाकी नै कर दी थी हळवी, और या दाल देखो भाई, दाल आनी शुरू होगी थी। और तो भाई मन्नै यो इतनो तो दलियो दल लियो है, और या इतनी चना की दाल, और मैं आज बनाऊंगी दलियो। तो और दाल तो सवेरे दलूंगी, क्योंकि भाई चणा छांटणा पड़ेगा, बुरला बारला रूम कई सौदो है। पाछे दाल दोरी छटे है, पहली चणा सही छट जाएगा। तो या दाल थोड़ी इसलिए दली है क्योंकि दलिये में गेरण ने भी कोन थी, और आटो इतनो के है क्योंकि पीसणो करेड़ो इतनो ही पड़्यो थो। और भाई तड़के पीसणो और करांगा जिदे और पीसे जागो। तो इब मैं दलिये न भी आड़े ही छाण ले जाऊंगी भाई, आड़े ही छाण ले जाया करां हाँ, दाल दूल हामी छांट छूट के फेर ले जाया करां हाँ भीतर आंगण में। तो इब मैं दलियो छाणूंगी और दाल फटकूंगी और फिर जाके दलियो चढ़ाऊंगी, फिर कोई दूध धार काढूंगी। तो भाई फिर मैं भीतर आके दलियो चढ़ा दियो थो, मतलब पाणी चढ़ा दियो थो, और या दाल धोण लागी थी। पाणी गर्म हो गो इतने दाल धो दूंगी, और भैया दाल सुणी तरियां धो के और फिर गेर द्यांगा। ये देखो भाई गर्म पाणी होण लाग रियो है, नमक को पाणी रख दियो थो। फिर भाई मैं दाल गेर दी, जो दाल धोई थी वा, और एने मिला दी अच्छी तरियां। और इब या दाल बनेगी इतने भाई दलियो धो ल्यांगा। तो भाई फिर मैं लाग गई थी दलियो धोण के। तो अन तीन चार बार दलिये न कई बार धोणो पड़े है भाई, फटक भी ल्याई थी, फिर भी ऊपर ऊपर ही जो फूसको सा होवे है, मतलब जो लाली बोलां हाँ वा, कई बार एक धोणी पड़े है। तो धो के और फिर देखो भाई दाल को पाणी उबल गयो थो, तो मैं एम गेर दियो दलियो। तो भाई फिर मैं यो सारो दलियो गेर के एंगे मैं और काढ़ के ल्याऊंगी दूध। तो मैं गेला आगी थी, अन्न छानी गेरी, अणा घास खा लियो थो, दूध की तैयारी कर ली थी भाई, बाल्टी में पाणी घाल के दूध धार काढ़ के आई, आके तार दियो दलियो। भाई दलियो बन के हो गयो थो तैयार। यो देखो भाई जम्मा सही, ना कोई पाणी की कमी थी ना बात, बन के बिल्कुल तैयार पायो। तो भाई आज के व्लॉग में इतनो ही, सारा ने राम राम।